इसका बेरा नी के आग लागी मेरा ससुरा। खुश रहो बेटा। नमस्ते बेटा, नमस्ते। बेटा, पछाणी कोनी? बाबू, या मेरी बुआ की छोरी है। और बाबू, या कुछ दिन आड़े रहोगी। अच्छा, सोमबीर की साली है, तो कोई बात कोनी बेटा, रह लेगी। फिर तू इतनी घबरा क्यों रही है? ना बाबू, मैं कित घबरा रही हूँ, आपने उई लगे है। के बात अंकल, मैं उरे आ गई तो किमे परेशानी है के? अगर किमे इसी उसी बात है तो बता दो, ना तो उल्टी चल जांगे। ना बेटा, तेरा घर सै, आच्छी बावली बात करे। अंकल, बात इसी है कि मैं किसे ने दुख कोनी देना चाहूँ। हे बावली बेटी, इसमें दुख की कौन सी बात होती? स्याणे माणस कहा करें अक कौन किसे का दाना पानी ल्यावे। या बात मन में क्यूकर लिया बेटा? जाओ, चाय पानी पी लो। जा बेटा। बेटा, वो डांगरां ने पानी प्याण जा रहा है, आ जाएगा वो भी, मिल लिए, ठीक है? ले, आग बना ले तू। हे तेरे प्यार में पागल हो गया, छोरी देख ले। के करो जीजा जी? अरे कुछ नहीं। क्या बात है, पकौड़े? कद बना के खवाओगे फिर? बस अभी गर्मा गर्म खुआ दूंगा आपको मैं। मन्ने भी सिखा दोगे? हाँ बिल्कुल, क्यों आपको आते नहीं? मन्ने तो कोनी आवे। अच्छा, कोई सुनो। हाँ? तीखा थोड़ा ज्यादा रखना। इतना बतेरा? देखो एक बार टेस्ट करके। मिर्च है? के हो गया बेबे? तीखा बहुत पसंद है इनको, है ना? हाँ। फिर के बातचीत करने लग रही थी? है? कुछ जीजा ना बेबे, तू नू किस तरह हो रही है? अपने जीजा ते बात करूँ और के करूँ मैं? मैं तो कुछ नहीं, मैं बनवा दूंगी गेला। अरे कोई बात नहीं यार, कद कद आवे जीजा गेला, कद कद मौका लागे, बतलान दे। मन्ने लागे इसके जलन हो रही है मेरे बेबे के। अच्छा ठीक सै, मैं जाऊँ हूँ, कर लो तुम काम। क्यों रहा तेरा? के बातचीत करने लग रही थी इसकी गेला? नॉर्मली बातचीत चल रही थी। बाकी एक बात बता, जद तै तू थारे घर तै आई है, उस डरे डरे रहे है, ठीक ठाक तो है ना सब? ना, मैं ठीक सूं, पर मैं ना कहूँ थी, इसते थोड़ा। अरे किमे बात होगी, बात बता, बात के है? थारे घर ठीक होंगे सारे? हाँ, सब ठीक है। कोई दिक्कत है, परेशानी? कुछ दिक्कत कोनी। तो फिर डर क्यां तै रही है? या है ना, वो मैं नू कहूँ, पकौड़े गेला अदरक आली चाय भी पीऊंगी मैं। अच्छा, कोई ना, बना दे। और वो भी कड़क। ठीक है। Thank you. Okay. चल मेरे घर। मैं अरे किमे दिखाऊंगी तो ना, आजा। ये चल रहा है इसके दिमाग में। चल छोड़ ना, वो परेशान हो रही होगी। के बताओ थी उसने? के बताओ थी कि मैं इस घर में किस मकसद ते आ रही हूँ? या बात कि पिछले इतिहास में तन्ने के के गुल खिलाए हैं? बता, के बताओगी? हैं? सही बताऊं थी मैं, मन्ने बेरा है तू म्हारे घर का नाश करण ती आ री है, लेकिन मैं नाश होण ना दूं। मैं अपने घर ने बचाण ती कुछ भी कर सकूं हूँ। पर अच्छा। हाँ, मेरे तै होगी थी गलती। हाँ, पर उस गलती की वजह तै मैं अपने इस परिवार पे आँच नहीं आण दूंगी। अच्छा, ठीक है, बता दे, जा। अगर या बात बताओगी ना कि मैं इस घर में किस मकसद ते आ रही हूँ, तो ठीक है, तन्ने वा बात भी बतानी पड़ेगी जो तन्ने पिछले अपने इतिहास में कितनी बड़ी गलती कर रखी है। दोनों बात गेले बतानी पड़ेगी। और तू नहीं बताओगी तो मैं बता दूंगी। चल है, बोल इब, चल, चल इब। के हो गया? इब तेरे पैर ना चलते, जाम होगी के? या बात ध्यान से सुन, मेरे धोरे तेरे सारे करतूतां के प्रूफ हैं। देख रतना, जुकर तन्नै कही नै, मन्नै न्यूए करया। तन्नै मेरी गैल घर नै आण की कही, मैं तन्नै घर नै ले आई। पर है ना, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, वा वीडियो मन्नै दे दे, अर के उसनै डिलीट मार दे। कहती हो तो मैं तेरे पां पकड़ लूंगी। अर जो गलती मेरे देवर तै हुई है ना, उसकी मैं जोड़ूं तेरे आगे हाथ, उसके नाम की गलती मैं मानू हूँ, पर मेरे परिवार नै बख्श दे, मेरा घर खराब मतना कर। अच्छा, जद मेरी जिंदगी खराब करी तेरे देवर नै, उसका के? तन्नै तो सब किमे बेरा था, तेरे तै तो बात भी होया करती मेरी फोन पे। तन्नै एक बार भी ना कही उसतै, तू उसके गेल्या के करण लाग रहा है? तू न्यू कहना चाहवै है कि मैं वे दिन भूल जाऊं जो उस बंद कमरे में मन्नै रो रो के नै बिलख बिलख के काटे हैं। ना मन्नै दिन का बेरा, ना मन्नै रात का बेरा, ना मन्नै सूरज उगण का बेरा, ना मन्नै ढलण का बेरा। ना, मैं उसनै कदे माफ नहीं कर सकती। ऊपर वाला भगवान माफ कर सकै है, पर मैं इस जीवन में तो कदे भी नहीं। आगी बात समझ में? देख अर्चना, एक औरत दूसरी औरत का दर्द समझ सकै है, अर जो तेरे पे बीत रही ना, मैं सारी समझूं हूँ। पर तन्नै बेरा है, तेरे एक फैसले तै कितने की जिंदगी बर्बाद हो जाएगी। मैं जिंदगी के उस मोड़ पे हूँ जहाँ एक की या 10 की, किसे की भी जिंदगी बर्बाद हो, मन्नै उस बात तै कोई फर्क नहीं पड़ता, कोई फर्क नहीं पड़ता। अर्चना। के बात, भूल गया के? तेरा दिमाग खराब हो रहा है के? के करण लाग रही है यो? यार, कम तै कम न्यू तो सोच ले, मेरे घर नै है तू। अर यो तेरा शहर कोनी, मेरा गाम है यो। सारी चीज सोचनी पड़ै है उरै। तन्नै के सोचा कि तू मेरा यूज करेगा और मन्नै छोड़ के कित्ते भी रहण लग जाएगा? मैं तन्नै टोह नहीं पाऊंगी, या तेरी गलतफहमी है। अर्चना नाम है मेरा, आगी बात समझ में? तू मेरे स्वाद लेके न्यूए मन्नै छोड़ के आ जाएगा के? हैं? किसी बात करण लाग रही है यार? अच्छा, मैं किसी बात करण लाग रही हूँ? अरे तन्नै मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डाल दिया, उससे पहले मैंने तेरे धोरै कितने फोन करे, ब्लैक लिस्ट में क्यों डाला फिर? बता, इब चुप क्यों है? क्योंकि तेरे भीतरले में खोट है ज्यां तै। एक बात बताऊं, तेरे तै सच्चे दिल तै प्यार करा था मन्नै। पहली बार देख्या था ना, दिल में बस गया था तू। मन्नै सोची तू मेरा साथ देगा, और तन्नै के करया? छोड़ के भाज आया मन्नै बीच राह में, हैं? इब चाहे मेरा किम्मे हो चाहे नहीं हो, मतलब मैं बर्बाद तो मैं हुई ना, तेरा के बिगड़या? तू तो अपना साइड हो लिया स्वाद लेके ना, हैं? बोल इबे। अर्चना, समय और हालात, मैं दोनों आगे मजबूर था। मन्नै जो कुछ भी करा है ना, उसमें अपनी भलाई है। भलाई? अरे तेरे तो सीने में दिल ए कोनी। मन्नै तो न्यू सुनी है, अगर मर्द किसे तै सच्ची मोहब्बत करै ना, तो तवायफ नै भी अपने सर पे बिठा लिया करै। और तन्नै मेरा सिर्फ यूज करया है। एक बात बताऊं, तू मर्द ए कोनी, नामर्द सै। मेरी बात सुन, यो तेरा शहर कोनी, गांव है। और उरै ना शहर आले आदमी कोनी रहते जो खुद का फायदा खातर दूसरा का नुकसान कर दे। गांव में वे आदमी रहैं हैं जो खुद का नुकसान करके भी अपना आदमी का फायदा करा सकै हैं। मन्नै मेरा बाप की इज्जत दिखै है, मेरे घर परिवार की इज्जत दिखै है, मेरे रिश्तेदारां की इज्जत दिखै है, इस मारे सिर्फ चुप हूं मैं। या चीज ध्यान रखिए। इज्जत? और मेरी इज्जत का के, जो तन्नै सरेआम कॉलेज में बदनाम कर दी? तन्नै मैं किते मुंह दिखाण लायक कोनी छोड़ी। मैं सारे सारे दिन रोया करती, बिलख्या करती कि तू मेरे तै बात करेगा, पर नहीं, तन्ने क्या करा? मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डाल दिया, वो नंबर चेंज कर दिया ताकि मैं तेरे ते बात नहीं कर सकूं। अरे कदे तन्ने मेरे ते सच्ची मोहब्बत करी ए कोनी, सिर्फ और सिर्फ मेरे गैल तन्ने टाइम पास करा। मैं न्यू सोचा करती कि तू मेरे घर आओगा, मेरे माँ बाप ते मेरा हाथ मांगेगा, मेरे ते ब्याह करेगा, पर तन्ने क्या करा? यूज करके मेरा स्वाद लेके मैं छोड़ दी तन्ने। आया था मैं तेरे घर ने, मैं तेरे घर ने गया था कि मेरी मोहब्बत ने मांग लूं, मेरी मोहब्बत का हाथ फैलाऊं कि मेरी मोहब्बत मन्ने लौटा दो, मेरा प्यार मन्ने लौटा दो, मेरी जान, मेरा इश्क, मेरा सब कुछ मेरे धोरे ल्या दो। पर ना, तन्ने बेरा तेरे घरक्यां ने के सलूक करा मेरे गैल? बताते हाण भी शर्म आवे मन्ने, मन्ने नफरत है तेरे उस सारे घर आले ते। नफरत है मन्ने भी है तेरे ते, और बहुत ज्यादा। कितना झूठ बोलेगा और कितना झूठ बोलेगा मेरे आगे? शर्म कर ले थोड़ी सी, शर्म कर ले। सही बात है, शर्म भी मैं करूं। क्यों? क्योंकि मन्ने तो प्यार करया ही कोनी। प्यार तो तन्ने करया है। मन्ने तेरा जिस्म गैल खेल्या हूँ, मैं तेरा जिस्म ते प्यार करया करता, मन्ने तेरे ते कोई प्यार ही कोनी था। मैं पागल था, तेरे घर ना आया, मैं पागल था। सारा कॉलेज आगे मन्ने रुक्के मार मार के कही कि I love you, I love you, I love you अर्चना। मैं पागल था जो उस रात में तेरे गैल था, मैं पागल था जो मेरा जिस्म की हर सांस मन्ने तेरी सांस में घाली। मैं पागल था जो मन्ने मेरी जिंदगी ते ज्यादा तेरे ते प्यार करया, और मैं पागल था जो सब कुछ छोड़ के मन्ने तेरे ते न्यू कह दी थी, चल ब्याह करांगे। बस कर, और कितना दिखावा करेगा विक्की, और कितना मन्ने पागल बनावेगा? वो टाइम जा लिया जब अर्चना तेरी हर बात पे विश्वास कर लिया करती। इब मैं वा अर्चना कोनी रह रही जो पहलड़ी थी। आगी बात समझ में? इब तेरे दिखावे के चोचले ना मेरे आगे नहीं चलेंगे, समझ गया तन्ने? सही बात है, समझ गया मैं, मैं समझ गया कि मैं किस ते प्यार करया करता। मैं उस ते प्यार करया करता जिसने सिर्फ अपना मतलब खातर मेरे ते प्यार करया। मैं उस ते प्यार करया करता जिसने कदे न्यू सोची ए कोनी कि इसके गैल जिंदगी बिताऊं। मैं उस ते प्यार करया करता जिसने सिर्फ यूज करया और लात मार दी। मतलब, मन्ने तेरा यूज करा? अरे के मतलब काढ लिया मन्ने तेरे ते? बता, इसा के कर दिया तन्ने मेरे खातर? फिर मन्ने तेरा यूज करया, मन्ने तेरा इस्तेमाल करया, मेरे ते तो 2 मिनट में कहण लाग रही है बात, मैं भी तो कहूंगा फिर। कर दिया मेरा खातर। ब्लैक लिस्ट में नंबर तन्ने मेरा गेरा, मिलना जुलना तन्ने मेरे ते बंद करया, बात करनी तन्ने मेरे ते बंद करी, और तू न्यू कहवे है कि मन्ने तेरा यूज कर लिया। अर्चना, बहुत सी चीज इसी होया करें जो सिर्फ आपां आँखां ते देख सकां हां, आपां ने उसका बेरा नहीं होता। तो मैं बस एक ही बात कहूंगा तन्ने, इस बात ने ना भूल जा, उसमें तेरी भलाई है, बाकी और कुछ नहीं कहना चाहता। मैं तन्ने भूल जाऊं? इतना आसान है के? इतना आसान है के भूलना? ना मैं तन्ने भूलूंगी और ना मैं तन्ने अपने आप ने भूलण दूंगी। आगी बात समझ में? तन्ने जो करना है ना, तू वो कर लिए। अर्चना, मेरी बात समझने की कोशिश कर। चला जा अड़े ते, चला जा। मैं भी देखूंगी किस तरह तू मेरे से पीछा छुड़वाओगा अपना। विक्की। हाँ बाबू। अबे दूर बैठा है, मैं सारा देख आया, कड़ै जा रहा बेरा ना। ठीक ना, बड़े आज फ्री था, आराम तै बैठे और बाहर में बैठे। इस फोन में के बड़ रही है ऐसा? जब भी देखो फोन में लाग्या रहा है, कोडे पर देख ले, और भी काम होंदे हो घर में। बताओ के काम है, लाओ इब कर आऊंगा जाके, बाजार में जाना था। अच्छा, एक एक काम कह के ना और फिर करवाऊंगा तेरे पे। स्याणा है, समझदार है, पढ़ा लिखा है, आप पे ध्यान दे लिया कर घर में के काम है। तो बाबू किमे हो तो मैं कर दूं, मैं नाटूं थोड़ी हूँ, भाभी ने हो या तमने हो तो अपना आप हो जाए, लेकिन किमे और जरूरी काम भी हो जाए आदमी ने। हाँ बेटा, या बात ठीक है, जरूरी काम भी हो जाए। मैंने को था, अपने घर में छोरी कोनी आई अर्चना। इन्हें कितने दिन हो गए आई ना? जाने का नाम है कोनी लेंदी। के बात सै? तो मन्ने के बेरा बाबू इस बात का, मेरे ते पूछो। जब तो कहूँ बेटा, घर में के हो रहा है, के नहीं, थोड़ा ध्यान देना चाहिए। तो बाबू मैं बड़ा थोड़ी हूँ, मेरे ते बड़े दो दो बैठे ही वे देंगे ध्यान। बेटा, घर में बड़ा तो मैं सूं, फिर मैं भीतर बड़ के कुकर बैठूं, तू ध्यान दे इसका। तेरी तो भाभी लागे है, भीतर जा सके तू। बाबू, तमने बेरा है ना तो मैं फालतू बात करता और ना मन्ने पसंद। क्यों रह रही है, क्यां खातर रह रही है, इस बात का भाभी ने बेरा होगा। ना मन्ने भाभी ते बूझी और ना मैं बूझूं। तेरा कहने का मतलब यो है, घर में किम्मे होंदा रहो, तन्ने कोई मतलब कोनी। हैं? बात या कोनी बाबू, पर कोई आदमी बाहर का आ रहा है ना, तो डिस्टर्ब करने का मेरा कोई हक कोनी। डिस्टर्ब की बात कोनी भाई, या छोरी जो सै ना, थोड़ा हा मन्ने न्यू लागे है, वो सोमबीर सै ना, ना उसके नजदीक सी घणी रह, थोड़ा ध्यान रख। घर का नाश हो जाया करे इन बातां में, ठीक है? अर घर का तू छोटा है, जा सकै भीतर, मैं भीतर जांदा भूंडा लागूं, बालकां धोरै बैठ्या, जद कहूँ तन्नै, समझदार सै तू, स्याणा है, हर बात नै समझै है, इतना बालक भी कोनी रह्या अक तन्नै कोई समझदारी ना हो के। तो बाबू, या बात मेरे समझने की जरूरत कोनी, या बात तुम भाई ने कहो। पहली बात तो ऐसा हो ही नहीं सकता, ठीक है? आपके दिमाग में जो विचार आ रहे वे गलत हैं। मेरे कहने में तेरे कहने में फर्क होगा। मैं कहूँगा ना, तू वो न्यू सोचेगा अक बाबू इसने देख के खुश कोनी, और तू कहेगा ना, तो न्यू भी सोच सकै, ले बालक सै, कह गया तो कह गया, मगर बालक बात समझ जाएगा, ठीक सै? ठीक सै। हाँ। देखां, टाइम लग गया तो बात करूँगा। टाइम की बात कोनी, मैंने कही है ना, इस पर ध्यान दिए, ठीक है? अरे गो मामा, वो तेरा चाचा धोरै जाके आऊँ, बरतू धोरै। आज पंचायत पंचूत बताऊँ तो जोड़ के बारे में। ठीक सै। ठीक है, जो मैंने कही है ना, ध्यान दिए इस बात पे। के कहो हो? कि मैं बात करनी थी, नीचे कर लेते, ऊपर क्यों लेके आए हो? नीचे सारे घर के हैं। पर मन्नै तो एक बात समझ में कोनी आती यार। तू हर बार उसके बारे में मन्नै कुछ बताना चाहो है, लेकिन वा फिर तो बीच में आ जा है। कौन है वा? मन्नै तो आज तक थारे घर देखी नहीं। अगर तेरी बुआ की थी, तो अपने शादी के एल्बम में कोनी। अगर तेरे रिश्ता में है, तो आज ले कदे तन्नै बताई नहीं। चाल के रहा है इस घर में? ना, ना, मेरी बुआ की छोरी है या, और कोई सा मौका ही ना मिल्या आपकी बातचीत करण का इसते। और रही ब्याह की बात, या बाहर पढ़ण जा रही थी। ये बात तू मन्नै पागल समझै के? तेरा यो डर साफ बताण लाग रहा है कि तू मेरे तै किमे छुपाण लाग रही है। ना, ना स्याणा, मैं के लुकाऊं थी, कुछ ना लुकाती मैं तो। जो बात थी वो मन्नै बता दी। तन्नै मेरी कसम, अगर तू मन्नै प्यार करे है, मन्नै अपना मानै है, तो बता, कौन है वा? क्यों आ रही इस घर में? बता ना। बताऊं, पर उसकी बताने तै पहला मैं आपनै कुछ और बात बताना चाहूंगी। बता। मैं बोल यार, क्यों डराण लाग रही है मन्नै भी तू? स्याणा, मैं ब्याह तै पहला ना किसी और तै प्यार करया करती। मेरी बात तो सुन लो पूरी। और वो भी इतना प्यार कि बंद कमरे में एक लड़का और एक लड़की। पर मैं मजबूर थी कि मैं कुछ कर ना सकी। मेरे ऊपर घर की दाब थी और मेरा ब्याह कर दिया। मैं आप तै ब्याह कोन्या करना चाहूँ थी। मेरा तो उसकी गैल रिश्ता भी पक्का हो गया था, पर मेरी जिंदगी में इसा तूफान आया कि सबके मैं समेट ले गया। पर एक दिन उसका एक्सीडेंट हो गया और वो इस दुनिया ने छोड़ के चला गया। और रही बात, मेरे पेट में उसका बालक था। फिर के होया? तन्नै मेरे ते धोखा दे दिया। एक बार बता तो देंदी, कि मेरी जिंदगी में यो सब बीत रहा है। मैं बता देती, पर मन्ने इस बात का डर था कि मेरा आज फिर सब कुछ खत्म हो जाएगा, क्योंकि मन्ने अब तक कोई धोखा नहीं करे। जो बात पहला थी, वे बात थी। पर सोमबीर, मैं अपनी जगह सही हूँ, मन्ने कोई गलत काम ना करे इसा। तू समझण की कोशिश कर, मैं मजबूर थी उस टाइम। क्यों मजबूर थी तू? मजबूर थी तू अपने पेट में किसे गैर का बालक, मजबूर थी तू। अर मन्ने तो उस टाइम बताया गया था कि तेरा कोई एक्सीडेंट होया था, लेकिन आज समझ में आया, तन्ने तो अपनी सफाई करवाई थी। अर जिसकी सजा मैं आज लग भुगतण लाग रहा हूं। तन्ने मेरे गेल धोखा कोनी करया, दगा करया है। अर वो दगा जिसने मैं जिंदगी भर नहीं भूल सकता। मेरा जी तो ऐसा करे है, मैं तन्ने जान तै मार दूं, फिर के करूं? मन्ने तेरे तै प्यार भी करया है, तू अपनी ही मानी है। बस वो चीज मन्ने मजबूर करण लाग रही है, मेरा हाथ ना बांध रही है, जो कि तेरे ऊपर नहीं उठता। सोमबीर, जो कुछ भी है तेरे हाथ में है। तू चाहे मन्ने मार, अर चाहे छोड़, चाहे राख, अर चाहे किते भेज दे, मैं कुछ ना कर सकती। हाँ, मैं तेरी गुनहगार हूँ, जो मन्ने इतना बड़ा राज तेरे ते छुपाया। और आज तन्ने मेरे ते कसम दी, मन्ने सब कुछ बताना पड़ गया। मन्ने डर है इस बात का कि मैं तन्ने खो ना दूं, पर मैं भी तेरे ते सच्चा प्यार करूं सूं, मेरी सच्चा। समझण की कोशिश कर तू। और सोनी भाई, आज फिर वही दिन आ गया। वो अंधेरी रात आज फिर मन्ने सताण लाग गी। मैं रोशनी में जरूर हूँ, पर मैं फिर भी घुट घुट के जीण लग गया यार। मेरे समझ में कोनी आता कि मेरे गेल होड़ के लाग रहा है। तन्ने तो सारी चीजां का बेरा है यार, मैं किस परिस्थिति से लिकड़या था, के मेरे गेल बीती थी, क्यों मन्ने यो सब करया। अर वा या चीज समझणे कोनी लाग रही। वा सोचती ए कोनी कि विक्की ने तो सिर्फ प्यार करया है, और विक्की ने जो कुछ भी करया ना, वो तेरी भलाई खातर करया था। पता नहीं भगवान भी मेरे ते के चाहवै है, क्यों मेरे गेल इसा करण लाग रहा है। मन्ने तो कदे जिंदगी में नू भी कोनी सोचा यार उसके बारे में कि मैं उसका बुरा करूं या उसका यूज करूं या उसका इस्तेमाल करूं। विक्की, कितने दिनों के बाद आपां मिले आज। और जहाँ ते हम जुदा होए थे, आज फिर वही सिचुएशन में तू खड़्या है यार। भाई, टाइम है ना, यो कुछ भी करा सके है। और आज मन्ने बेरा पाट गया उस बात का, जो आदमी सही होगा ना, वो सही होकर भी गलत हो जाया है। हाँ, कुछ ऐसा ही तेरे गेल होण लग रहा है यार। मेरे दिमाग में एक बात आवा, अगर तू कहे तो बताऊं क्या? मन्ने तो नू लगा विक्की, यो इतिहास ना फिर ते अपने आप ने दोहराण लग रहा। अर इब तू वही सब कुछ कर जो तेरे गेला पहले होया था। मतलब? मतलब यही विक्की कि तू उस लड़की ते प्यार कर, उन्ने अपने प्यार के जाल में फंसा, उसका विश्वास जीत। अर मन्ने नू लगे है, जब वो 5-6 महीने तै तेरे घर में रहण लग रही है ना, तो उसका मतलब यो है कि उसके घर के नै भी उसके बारे में कुछ ना बेरा। मैं न्यू ही कह रहा हूँ, उसका विश्वास जीत, और उसका विश्वास जीत कै उसनै अपने प्यार के कब्जे में करके, फिर तो दुनियादारी की बात जाणै ही है, तो उसका काम तमाम भी कर सकै है। और उसके घर क्यां नै भी नहीं बेरा कि वो तेरे धोरै रहण लग रही। अगर उसनै बेरा होंदा, तो उसनै लेण खातर आ जांदे। तू एक काम कर विक्की, इसनै गाड़ी में बैठा और किते दूर लेके जा, और वहां दूर लेके इतनी गहराई में, इतनी गहराई में इसनै दाब दे कि कदे भी ऊपर नहीं आ सका। संभाल बिना कोई भी चीज हो, खराब हो जाए, बड़ा सुस्त रही। देखिए भुंडा हाल रे इसका। इसका कपड़ा मार मार के रंग तू उतार दिया बाबू तमने। रे तन्ने कोनी बेरा, या रोजी रोटी सै भाई, थारा पेट इसे तै भरया मन्ने। मन्ने कौन था? हाँ। उनका फोन आया था। किसका? चाचा सतबीर और का। सतबीर का? के का था? वो विक्की नै देखण कोनी आए थे। हाँ। उनका फोन आया होगा, वे न्यू कह हमनै छोरा पसंद है। अच्छा। हाँ। या तो खुशी की बात सै भाई, छोरा पसंद सै तो फिर एक दिन चाल के देख आवां बालक। बाकी मैं तन्नै कहूँ बाबू, फोटो तो देख ही ली थी, सुथरे बालक सै। जान, फोटो में किमें और होया करै, आमी सामी देखे बालक नै जाके ना। अच्छा। और के? अर्चना। चल। जा बेटा। मैं थोड़ा काम कर लूँ वहाँ पे। हाँ, कर। काम जाके आओ तू। काम जाके आओ। अब बेटा, मैं तन्नै कहूँ था, तेरा पेपर पेपर सही क्यों? मैं कई दिन हो गया आई नू। के बात अंकल, आपके भारी हो गई के मैं? उस दिन तो आप मेरे तै न्यू कहो थे कि यो तेरा ही घर है, जब तक जी करे जब तक रह लिए। है बावली बेटी, मेरा यो मतलब थोड़ा था, मैं तो खुशी ए बूझूं था तेरे तै। तू तो बेटा घबरा सी गई, के बात सै? हैं? ना, मैं न्यू सोचूं शायद मैं अड़े तै चली जाऊं, जदे ठीक रहोगा। ना बेटा, इसी तो कोई बात कोनी, और फिर भी बड्डा हूँ घर का, बूझण का तो मेरा हक बणे है, है ना? और बेटा, किमें गलती कर दी हो तो आगे बूझण टाल कर दूंगा मैं। के बात? रोण क्यों लागी? हैं? मेरी न्यू नहीं समझ में आ रही, मैं कित जाऊं, क्योंकि मेरा तो कोई घर है कोनी, ना मेरी माँ है और ना मेरा बाप, ना मेरा कोई भाई, ना मेरी कोई बहन, एकली हूँ मैं। अब बेटा, तन्ने या बात मेरे तै पहले को बताई ना, मन्ने तो बेरा कोनी था ना, खामखा छोरी रुआ दी। क्योंकि मैंने न्यू सोची कि आज नहीं तो कल शायद मैं थोड़ी सी संभल जाऊंगी और फिर मैं अड़े तै किते दूर चली जाऊंगी, दूर रहने लग जाऊंगी। बेटा, मन्ने अंकल भी कह है और फिर अंकल नै छोड़ के जाण की बात भी करे है। जब तन्ने न्यू बेरा है तेरा कोई कोनी, यो घर तेरा है लाडो, बिराणा कोनी। तेरा जी करे जब तक रह। है बावली बेटी, मन्ने तो बेरा कोनी था ना। अर बेटा न्यू कहा करे, घर में जो कोई डांगर लियावां अर साल 6 महीने रह जा, तो उसते ही मोह हो जाया करे। अर तू तो वो भी मेरी बेटी बरगी है। मैं कितनी बदनसीब हूँ, जिसका एक हंसता खेलता परिवार होया करता, और जिंदगी में एक इसा मोड़ आया, इसा तूफान आया, जिसमें सब किमें खत्म हो गया और मैं अनाथ हो गई। पर अंकल, जब आपने यो हाथ मेरे सर पे धरया ना, तो मन्ने न्यू लागे कि मेरा सब किमें वापस मिल गया हो। ठीक है बेटी, जब किसी का सब किमें बर्बाद हो जाया करे ना, और किमें मिलण का एहसास हो, तो सब किमें न्यू कहा करे। और ठीक है बेटा, कोई बात कोनी, जो टाइम बीत गया ना, उसने याद नहीं करया करते। बहुत बहुत धन्यवाद अंकल, इस घर में मेरे ते आपने रहण की कही। यो घर तेरा है बेटा, ठीक है? इस घर में तू क्यूकरे भी रह, ठीक? कित जाके आती है? सिलाई सेंटर तक जाके आऊँ। जा बेटा, सिलाई अच्छी बात है। एक आधा पजामा कुर्ता मेरा भी सिमिए। अरे हंस के देखा, उदास नहीं होगी, ठीक है? जा बेटा। के बात, आज इतना प्यार किस तरह आ रहा है मेरे ऊपर? अर्चना, आज मन्ने मेरी गलती का एहसास हो गया यार। मन्ने महसूस हुई वे सारी बात, जो जो गलत मन्ने तेरे साथ करया है। और सच बात तो या है कि तैं जो कुछ भी सोचे है ना, वो सब गलत सोचण लाग रही है। तन्ने बेरा है, मन्ने मेरी जिंदगी तै ज्यादा प्यार करया था, करूँ हूँ और तेरे तै करता रहूँगा। वो दिन याद भी होगा तेरे, जब कॉलेज में अपनी रैगिंग हुई और उस टाइम तेरे ती और मेरे ती कमरा के भीतर बंद कर दिया। जो कुछ भी अपने बीच में होया ना, वो मन्ने जानबूझ के कोनी करया था, वो सब एक हादसा था। पर उस हादसा के बाद तैं और मैं एक दूसरा के इतने करीब हो गए कि अपना दूर होने का जी भी कोनी करया। अर के कहती तू, मैं तेरे घर ने कोनी गया? गया था मैं तेरे घर ने, हाथ फैलाए थे मन्ने तेरे घर के आगे। मन्ने नू भी कह दी थी, मखा कुछ भी कर लो, तम मन्ने पीट लो, मार लो, काट लो, पर मेरी जान मन्ने लौटा दो, मेरी अर्चना मन्ने लौटा दो। मेरा के करा थमने मेरे घर? तेरी माँ, जिसने मैं मेरी माँ तै बढ़ के मान्या करता, मन्ने कदे जिंदगी में नू कोनी सोची थी कि वा मेरे गैल नू करेगी। सिर पे बिठाने की सोची थी मन्ने, और उसने मेरे छाती में लात मारी, घर तै बाहर फेंक दिया मैं ठा के। मेरा के बोले? नू बोले, तू बहुत प्यार कर रहा है अर्चना तै, तेरी जान है ना अर्चना। मेरा फोन खोस लिया, तोड़ दिया। अर नू बोले, आज के बाद जब तू अर्चना के धोरे भी दिख गया, आज के बाद अगर तन्ने उससे मिलण की कोशिश भी करी, तो तेरी जिंदगी तै तेरी अर्चना ने खो देंगे, उसने दूर कर देंगे। इस मारी मैं तेरे तै दूर होया, इस मारी मैं अड़ा के रहण लगा, इस मारी मैं तेरे तै कोनी मिल्या। अर तैं के कह दे है कि मैं तेरे तै प्यार कोनी करता, मन्ने तेरे तै धोखा दिया, मन्ने तेरे जिस्म तै प्यार था। ना ना यार, मन्ने तेरी रूह तै प्यार है, मन्ने तेरे जिस्म तै प्यार कोनी। सच्चाई बात है या। अर इब्बे भी तन्ने विश्वास कोनी हो ना, तो जा, जाके जहर लिया, मन्ने दे दे, मैं हंसता हंसता पी जाऊंगा और मर जाऊंगा। या बात ना बोले, मरण की बात ना करे। तन्ने बेरा एक बात का, मैं इस घर में क्यों आई थी? मेरा मकसद था तेरे बाप ने बर्बाद करण का। जिस बाप का तू लाडला बेटा है ना, उसने इस कदर तोड़ के जाऊं मैं इस घर ते कि तेरा बाप भी मिट जा और तू भी। जिस भाई पे तू जान देवे है ना, वो भाई भी मिट जा। और जिस भाभी ने तू माँ कहवे है ना, उसकी भी जिंदगी मिटान खातर मैं इस घर में आई थी। पर उन लोगों ने मेरे ते इतना प्यार दे दिया कि मैं मजबूर हो गई आज अपना फैसला बदलने पे। पर आज जो तन्ने मेरे ते या बात बताई है, उस बात ने सुनने के बाद मेरे दिल में तेरे खातिर और प्यार बढ़ गया। अर्चना, बेरा है, कई बार आदमी है ना, अनजाने में बहुत ऐसे डिसीजन ले ले है जो उसकी जिंदगी में गलत भी हो सके हैं। तन्ने एक बात बताऊं? मैं ऊपर बेरा क्यों आया था? क्यों? मैं तेरे ते बात करने कोनी आया था। मैं सिर्फ तन्ने मेरी बातां में उलझा के, उरे ते दूर ले जाके मारण खातर आया था। लेकिन मेरे घर आल्यां ने जो तेरे ते प्यार दिया, तन्ने जो उनते मोहब्बत होई है, वा मोहब्बत देख के, वो प्यार देख के मेरा डिसीजन चेंज कर दिया मैंने। और ये मेरे एक बात समझ में आ गई। आज तक बेरा कोनी के था तेरे मन में और के रहता, पर आज तन्ने नू साबित कर दिया कि जो प्यार करने वाले हैं ना, वे अलग कोनी हो सकते। वे एक रूह, एक सांस बन के गैल रहा करें और वे जिंदगी भर वे साथ रहेंगे, वे साथ रहेंगे। नमस्कार। मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।